बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, ओ भैया कर दओ बंटा ढारो, बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, ओ भैया रे कर दओ बंटा ढारो। बैरी कोरोना आ गओ रे, कर दओ बंटा ढारो, आए हाय रे, कर दओ बंटा ढारो। कोविड-19 यानी कोरोना महामारी से बचाव के लाने और भैया बहनन की जन जागरूकता के लाने शुरू करे गए ई कार्यक्रम, जीको नाम है एक जंग जिंदगी के लिए, सुनबे वाले सभी श्रोता भैया बहनन का शंभू भैया और नंदनी बहन की राम राम। आओ नंदनी बहन, देखो नंदनी बहन, जो कोरोना महामारी को समय चल रहो और शासन के लाख प्रयासन के बावजूद भी भैया बहनन का जो कछु अनुशासन की बातें बताई जा रही हैं, बिल्कुल। वे निरंतर अनुशासन तोड़त जा रहे हैं। हमने बस में देखो कि बस में जो है ना तो सोशल डिस्टेंस को पालन करो जा रहो तो, और ना साथ ही साथ जो है कोनो भैया बहन मास्क लगाए तो। बिल्कुल। तो नंदनी बहन देखो, ऐसी लापरवाही ई टाइम पे अच्छी नहीं। बिल्कुल, ऐसी लापरवाही अपन को नहीं करने, अपन को देखो सोशल डिस्टेंस को पालन करने, और देखो 2 गज दूरी बहुत ही है जरूरी, ईको पालन हर भैया बहनन को करने, और मास्क तो देखो लगावनी है, जैसे अपन घर से बाहर निकल रहे तो मास्क जरूर लगावें। आत्मनिर्भर बनबे के लाने तो ऊको यो मतलब नहीं है कि भैया बहन रहे कोरोना के मामले में लापरवाही करें। और जो मान के चले कि कोरोना को खतरा अब ऊसे ज्यादा बढ़ गओ। बिल्कुल, तो देखो अपन को जो कछु जे दिशा निर्देश बताए जा रहे हैं उनको पालन करत रहवें और देखो खास तौर से साफ सफाई को भी ध्यान रखवें। अच्छा, खास तौर पे हमने देखो कि प्रशासन लगो है नंदनी बहन, कोरोना संक्रमित भैया बहनन की जांच करवे में। बिल्कुल शंभू भैया। और दफ्तरन दफ्तरन, गली गली स्वास्थ्य दल की टीमें जाती हैं। उते भी देखो कि भैया बहन हरे ई जांच से बच रहे। तो देखो, कोरोना की जांच के लाने जब भी स्वास्थ्य कर्मी आए, तो बचने नहीं है, बल्कि आगे आके जांच करानी है। बिल्कुल, जांच कराउने, ऊसे घबराने नहीं है कि हमें कोरोना ना निकल आवे। अपन देखो, जांच जरूर करवावें। बिल्कुल, कोरोना। जौन भैया बहन जांच नहीं करवाओ, जांच से भग रहे, वे समझो कि अपने परिवार के शुभचिंतक नहीं है। काहे से तुम संक्रमित हो, पता चलो पूरो परिवार संक्रमित हो जाए। बिल्कुल, काहे से देखो, एक दूसरे जो कौन कछु देखत है। बिल्कुल, ना जाति देखे, ना धर्म देखे, ना ऊंच देखे, ना नीच देखे, कोनो भी, ना स्त्री देखे, ना पुरुष देखे, ना हल्को देखे, ना बड्डो देखे, कोनो का भी संक्रमित कर सकत। बिल्कुल। काहे से जा एक छिपो वायरस है। हमने तो नंदनी बहन यहाँ तक सुनो है कि डॉक्टर भैया बहन बता रहे थे विशेषज्ञ कि कछु लक्षण प्रकट नहीं हो रहे, ना ऊका सर्दी है, ना जुकाम है, ना बुखार है, ना खांसी आउत, ना ऊकी गंध स्वाद गई, ना ऊकी गंध गई, तब भी वो कोरोना संक्रमित मिलो। और इतनी तेजी से ये अंदर के अंगन का खराब करत जा महामारी कि पता चलो भैया बहन का खोखलो कर देत। बिल्कुल, तो देखो अपन को अपने स्वास्थ्य की जांच जरूर करवाने। तो स्वास्थ्य कर्मियन को सहयोग करने हैं, जो कोरोना योद्धा लगे हैं। देखो, बिल्कुल। नर्सें हैं, डॉक्टर भैया बहन हैं, दिन रात जांचन में लगे हैं, ताकि ईके संक्रमण को पता हो सके और ई बीमारी को फैलाव रोको जा सके। बहुत तेजी से नंदनी बहन जा बीमारी फैलत। बिल्कुल, ईको फैलाव जब ही रुके जब अपने भैया बहन देखो ईसे जीत हैं और देखो साफ सफाई को ध्यान रखें, सोशल डिस्टेंस और मास्क लगावें, तो जब ही देखो अपन कोरोना की जंग जीत सकें। बिल्कुल, कोरोना की चेन तोड़बो बहुत ही जरूरी है। 1 से 2, 2 से 10, 10 से 100, 100 से 1000, ऐसे फैलत जो। तो जब तक ईकी चेन ना टूटे, चेन कबे टूटे? जब एक भी भैया बहन संक्रमित ना रह जाए। यही के मारे प्रशासन जांचें करवा रहो। और मान लो 100 की जांच हो गई और एक ही की जांच ना हो पाई और वो संक्रमित है, तो पता चलो कि वो फिर सभी भैया बहनन का संक्रमित कर दे। बिल्कुल। तो कोरोना जांच से घबराने नहीं है। बिल्कुल। कोरोना योद्धाओं को अपन का सम्मान करने हैं, उनकी बातें मानने हैं, उन्हें जांच में सहयोग करने हैं और साथ ही साथ देखो इंसानियत की सेवा करत रहने, मानवता की। बिल्कुल। नर सेवा नारायण सेवा वाली कहावत अपन ने सुनी हो है कि देखो भगवान वैसे तो दिखाई नहीं देत, बिल्कुल। लेकिन ओके कई रूप हैं। कई बार जो है गरीब गुरबा भैयन के रूप में भी भगवान जो है आदमी की परीक्षा लेत। बिल्कुल। तो हमें हर भैया बहन की जो है मदद करो चाहिए जरूरतमंद की, और जितनी भी हो सके उतनी सेवा करो चाहिए। चाहे वे गरीब होए हैं, तो देखो अपन कछु भी, कोनो भी रूप में उनकी सेवा कर सकत। बिल्कुल, गरीबन की सेवा, मैंने बताओ ना कि नर सेवा, नारायण सेवा, गरीबन की सेवा एक तरह से भगवान की सेवा है। पता नहीं किस रूप में बाबा मिल जाएं भगवान। बिल्कुल। तो अपन के जो मान के चलने हैं कि जो अपन ने जन्म लओ है, तो जो अच्छे कामन के लाने लओ है और भैया बहनन की मदद के लाने लओ है, मानव सेवा के लाने लओ है, और साथ ही साथ देश में, समाज में सांप्रदायिक सौहार्द भी बनाए राखने। बिल्कुल, अपन को सांप्रदायिक सौहार्द बनाउने, छुआछूत खो नईं मानने आए हैं, छुआछूत तो मानने नहीं। छुआछूत से नंदनी बहन याद आई, छुआछूत एक सामाजिक कलंक है। बिल्कुल। जब बीमारी समाज से तो हटवई चाहिए। बिल्कुल, सबई भैया बहन मिलजुल के रहें। देखो भगवान की तरह से अपन आए, देखो सब जने एक तरह से आए। और जहाँ सांप्रदायिक सौहार्द रहे, सबई जाति धर्म के भैया बहन मिल के रहें, तो देखो नंदनी बहन, कोनो भी आपत्ति विपत्ति आउत, तो उका ढंग से लड़ सकत। अब जैसे कोरोना महामारी आई। बिल्कुल, तो देखो अपन सबई भैया बहन मिलजुल के उसे लड़बे। बिल्कुल, कोरोना महामारी से बचाव के लाने अपन एक लोक रचना भी नंदनी बहन कार्यक्रम में सुनवाउत, तो काहे ना जा लोक रचना सुनवा दई जाए, जीखा गा रही। जीखो गा रही है बहन मनीषा परहिया। तो लियो अपन सुनो, अपने पंच सुने जो कोरोना लोकगीत। कोरोना वायरस फैलो भैया, करने हमें बचाव, सबसे केवो जेई हमाओ। कोरोना वायरस फैलो भैया, करने हमें बचाव, सबसे केवो जेई हमाओ। धोने साबुन से है हाथ, धोने साबुन से है हाथ, चाहे दिन होवे चाहे रात, चाहे दिन होवे चाहे रात, सबसे करो दूर से बात, सबसे करो दूर से बात। सर्दी खांसी तकलीफ गले में, सर्दी खांसी तकलीफ गले में, डॉक्टर तुरंत दिखाओ, सबसे केवो जेई हमाओ। भीड़ भाड़ में हमें न जाने, भीड़ भाड़ में हमें न जाने, जाके होवे जा तक होवे बच के राने, जा तक होवे बच के राने, मुँह पे मास्क लगा के राने, मुँह पे मास्क लगा के राने। सावधानी उपचार है जाको, सावधानी उपचार है जाको, बढ़िया जेई उपाव, सबसे केवो जेई हमाओ। सबसे करियो सीताराम, सबसे करियो सीताराम, नैया हाथ मिलाए को काम, नैया हाथ मिलाए को काम, समझो भैया सालगराम, समझो भैया सालगराम। घबरावे की बात है नैया, घबरावे की बात है नैया, सब खां जा समझाओ, सबसे केवो जेई हमाओ। जेई हमार, सबसे कहबो जेई हमार, सबसे कहबो जेई हमार, सबसे कहबो जेई हमार। हाँ भैया बहनों, देखो मनीषा परिहार जी का का कछु कह रही थी कोरोना बचाव के लाने। अपन खां जो है कोरोना से बचाव करत रहने हैं और ई बीमारी, ई महामारी खां पूरी दुनिया से खत्म करवे की हमेशा कोशिश करने हैं। जो नहीं कि एक दिना तो मास्क लगा लो, वो पता चलो फिर ऐसे ही बिना मास्क के घूम रहे। बिल्कुल, अपन जैसे भीड़ भाड़ में घर से बाहर जा रहे तो अपन मास्क तो जरूर लगावें और उते जो नहीं है कि उते ही हुर के बैठ जावें। भैया दूर दूर बैठो, सोशल डिस्टेंस करके बैठो। हमने नंदनी बहन देखो है, खास तौर से अपने छतरपुर की बात करें तो घोड़ा चौक में, छत्रसाल चौक पे जब मजदूर भैया बहन इकट्ठे होत या जहाँ भी मजदूर इकट्ठे होत, तो सवेरे सवेरे हमने देखो ना तो वो सोशल डिस्टेंस को पालन करत और ना वे मास्क लगाए और ऐसे हुर हुर के एक बित्ता को क्या, एक बित्ता से भी कम की दूरी होत और बतकाव कर रहे। और हम देख के बड़ो आश्चर्य कर रहे कि लगत ई भैया बहनन का कोरोना से डर ही नहीं लग रहो। बिल्कुल शंभू भैया, देखो अपन को ऐसे चिपक चिपक के नहीं बैठने है, ना खड़ो होने, चाहे वे मजदूर हो, चाहे कोनो भी भैया बहन हो, अपन देखो मास्क जरूर लगावे, मास्क लगा के बतकाव करवे एक दूसरे से, काहे के जा बीमारी ऐसी है कि एक दूसरे से फैलत। वो मजदूर भैया बहनन का देख के तो हमें ऐसो लगो कि लगत है इनका अब गलतफहमी हो गई कि अब तो कोरोना खत्म हो गओ। जैसे ही लॉकडाउन खुलो और सबई के लाने, रोजी रोटी के लाने छूट दई गई, तो उन्हें जो लगन लगो कि अब तो कोरोना है ही नहीं है, जबकि अब कोरोना नंदनी बहन कछु ज्यादा ही फैलो है। ज्यादा ही फैलो। हजारन की संख्या में रोज आदमी मर रहे, हजारन की लाखन की संख्या में रोज भैया बहन संक्रमित मिल रहे। अपने मध्य प्रदेश में भी देखो संख्या बढ़ते ही जा रही। बिल्कुल, ई के लाने है कि देखो अपन तमाकू गुटखा से खा के ये थूकबे ना नाय माय, नशा पता ना करबे। कितनी नौनी बात करी नंदनी बहन कि देखो थूक से भी जो वायरस फैल रहो और भैया बहन थूकबे थाकबे से बाज नहीं आ रहे। बिल्कुल। जो कछु चीज रोकी गई है वो खाएं, गुटखा खाएं, तमाकू खाएं, सुपारी खाएं और पता चलो जहाँ देखे उतहीं पिच पिच थूक देत। कई बार तो ऐसी स्थिति आ जात कि उनके हवा के माध्यम से उनके थूक के कण दूसरे भैया बहनन तक पहुँच जात। सो वे दूसरे भैया बहन संक्रमित हो जात। और देखो सड़क पे थूकत और अपने का घर में कोने में थूक रहे, तो अपन को देखो नशा पता नहीं करने और देखो कोनो तरह को जो पान सुपारी तो खाने ही नहीं है, गुटखा। बिल्कुल, नशा नाश की जड़ है और जौन भैया बहन नशे के आदी बने हैं उनको कोनो कल्याण नहीं भओ। इतिहास ई बात को गवाह है। बड़ी बड़ी कोठी हवेली तक बेच बाच के खा गए। तो भैया नशा पता से तो लाखन कोस दूर रहो। बिल्कुल। यदि अपन का अपने परिवार की भलाई चाहने हैं, बाल बच्चन को विकास चाहने हैं। बिल्कुल, और ई के बतल देखो अपनो अच्छी चीजें, पौष्टिक चीजें खाओ, जी में अपने शरीर में रोग रोधी क्षमता बढ़वे, हैं, ई नशा पता की जगह पे। बिल्कुल, कितनी नौनी नौनी चीजें संसारी में नंदनी बहन बनाई गई हैं खावे पीवे के लाने। मलाई खाओ, दूध खाओ, रबड़ी खाओ, फल खाओ और काजू, मेवा, बादाम, का को का कित्तो बढ़िया बढ़िया खाना है। देख के सुन के मुंह में पानी आउत, लेकिन भैया बहन वो ना खा के सड़ी गली चीजें खा। बिल्कुल नहीं, अपन को अच्छी अच्छी चीजें खाने, अपने घर में देखो सब कछु है जो नैया के अच्छी सुख शांति से भी खाने और। बिल्कुल, तो ई सबई बातन को ध्यान राखने। एक ध्यान नंदनी बहन और राखने, काहे से देखो अपने बुंदेलखंड में पानी कित्तो बरसो। बिल्कुल। छतरपुर जिले में ले लेओ या छतरपुर में ले लेओ, तो कित्ते एक दो पानी से ज्यादा, जिनका पानी कहो जा सकत, एक दो पानी से ज्यादा नहीं भए। तो देखो पानी को संरक्षण बहुत ही जरूरी है। बिल्कुल, अपन को पानी की एक एक बूंद सहेज के राखने हैं। पानी ना होवे तो कोरोना खा भगावे के लाने साबुन पानी से हाथ कैसे धोवें? बिल्कुल, साबुन पानी से हाथ कैसे धोवें? जैसे अपन कछु भी काम कर रहे हैं तो देखो पानी ही से करने, पानी ही से होत ही। तो देखो अपन को पानी को संरक्षण करने, पानी को बचावने है, पानी की बर्बादी नहीं करने। बिल्कुल, काहे से नंदनी बहन, एक रिपोर्ट हम पढ़ रहे थे, उमें जो है धरती के नीचे जो पानी है वो निरंतर घटत जा रहो और बहुत ही नीचे पहुंच गओ। पहले जहाँ 10-50 फुट पे मिल जात, तो अब 250-250, 400-400 फुट बोरिंग करे, उते पानी नहीं मिल रहो। काहे के ना बरसात हो रही और ई के कारण काहे नहीं हो रही कि जो पेड़ पौधा भी कट रहे। बिल्कुल नंदनी बहन, ई को एक कारण और है कि भैया बहन दुरुपयोग बहुत कर रहे। एक गांव से हम निकल रहे थे, तो एक हैंडपंप उतई लगो तो फिर दूसरे उतई, 2 मीटर की दूरी ना हो, उतई दूसरो भी हैंडपंप लगो। तो मैंने जौन उते डोकरिया पानी भर रही थी, उसे पूछो कि काहे बहन, ई में पानी नहीं आउत तो का? बोले, ई में भी पानी आ रहो और ई में भी पानी आ रहो। तो बताओ, जब धरती को सीना छलनी कर दे हो, जिते जरूरत नहीं है, उते भी दूसरी बोरिंग करा दई। बिल्कुल। पानी नीचे से तो निकाल रहे, लेकिन उसके में धरती के नीचे पानी पहुंचावे की व्यवस्था भैया बहन नहीं कर रहे। तो देखो, जल संकट आगे आने वाले समय की बहुत बड़ी समस्या है। जैसे कोरोना महामारी को संकट ई टाइम चल रहो ना, ऐसे ही संकट आवे वालो हो। तो अबे से भैया बहन चेत जाएं, पानी को संरक्षण करें। बिल्कुल, अपन जैसे नहा रहे, बेफालतू पानी नहीं बगराउने है, बाथरूम में है तो देखो ज्यादा पानी अपन को नहीं बरवाउने। जिते एक बाल्टी से काम चला तो उते दो दो नहीं ढुड़काउने। और खास तौर से हमने नंदनी बहन देखो, जब हैंड पंप में अपनी बहनें भैया पानी भरत, तो उते सोशल डिस्टेंस को तनको पालन नहीं करत। पता चलो कि उतई होरे अपने बर्तन लए खड़े हैं। तो देखो, कोरोना महामारी को काल चल रहो है, जिते पानी पंगल भर रहे हैं, जल स्रोत हैं, उते भी सोशल डिस्टेंस को पालन करना। उते भीड़ इकट्ठी ना करो, एक जने भैया भर लेवे, फिर दूसरे जने भर लेओ। बिल्कुल। अब आओ मन कर रहो नंदनी बहन कि भैया बहनन का एक पानी के संरक्षण से संबंधित एक लोक रचना सुनवा दई जाए। बिल्कुल, अपन सुनत हैं जा लोक रचना, जी खों गा रहे हैं भैया अनिल कुमार अहिरवार। तो लियो अपन सुने, अपने भैया बहन सुने। और पानी की कर लई है रानी हो, पानी की कर लई है रानी, पहले से कर कर मनमानी। पानी की कर लई है रानी, पहले से कर कर मनमानी। पेड़ पौधा खूबई काटे, पेड़ पौधा खूबई काटे, लग रहे हैं घाटे पे घाटे, लग रहे हैं घाटे पे घाटे। पेड़ पौधा खूबई काटे, लग रहे हैं घाटे पे घाटे। अब बैठे सुमर रहे भवानी, बैठे सुमर रहे भवानी, पहले से कर कर मनमानी। पानी की कर लई है रानी, पहले से कर कर मनमानी। खेतन में मेड़ ना डारी, खेतन में मेड़ ना डारी, खेतन में मेड़ ना डारी, बंधी बंधाने मिटवा डारी, बंधी बंधाने मिटवा डारी। खेतन में मेड़ ना डारी, बंधी बंधाने मिटवा डारी। रोको ना तनकऊ है पानी, रोको ना तनकऊ है पानी, पहले से कर कर मनमानी। पानी की कर लई है रानी, पहले से कर कर मनमानी। खेत को पानी खेत में राबे, खेत को पानी खेत में राबे, गाँव को गाँव से बाहर न जाबे, गाँव को गाँव से बाहर न जाबे। खेत को पानी खेत में राबे, गाँव को गाँव से बाहर न जाबे। अरे नौनी फिर, ए नौनी फिर, नौनी फिर हुई है किसानी, पहले से कर लई मनमानी। पानी की कर लई है रानी, पहले से कर कर मनमानी। देखो नंदनी बहन, कितनी नौनी लोक रचना हती कि जल की पहले तो बर्बादी करत रहे और अब पछता रहे। तो जल की बर्बादी खां अभई से रोक देने है। अब वो टाइम आ गओ कि हमें पानी की एक एक बूंद को संरक्षण करने है अपने जीवन के लाने, अपने पशुअन के लाने, अपनी खेती बाड़ी के लाने। बिल्कुल, वा कहावत नहीं है, रहमन पानी राखिए, बिन पानी सब सून, पानी गए ना उबरे, मोती मानुष चून। बिल्कुल, रहीमदास जी को कित्तो नौनो दोहा जो नंदनी बहन अपन ने सुनवाओ, भैया बहन ई तरफ जरूर ध्यान दे हैं। और एक तरफ और नंदनी बहन ध्यान देवे की जरूरत है, काय से कि जो पानी की अभी अपन ने बात करी कि पानी बरसात कम हो रही, उको एक कारण है पर्यावरण को विनाश। बिल्कुल। पर्यावरण जो है नष्ट होत जा रहो, और पर्यावरण जब नष्ट होत तो देखो हर चीज पे प्रभाव पड़त। बिल्कुल, अपन खों देखो पेड़ पौधा जरूर लगाउने, ज्यादा से ज्यादा अपन पेड़ पौधा लगावें तो देखो जब बरसात हुए, जो पेड़ पौधा काटने नहीं है, अपन खों पेड़ पौधा लगाउने है। बिल्कुल, और साथ ही साथ प्रकृति के जितने भी तत्व, जैसे पानी की अपन ने चर्चा करी, पानी के साथ देखो हवा भी कितनी प्रदूषित होत जा रही। बिल्कुल। दुनिया भर के मोटर वाहन चल रहे, उनसे जो है तरह तरह की जो जहरीली गैसें निकल रही हैं, धुआं निकल रहो, वो भी स्वास्थ्य के लाने विपरीत प्रभाव डाल रहो भैया बहनन के। बिल्कुल, तो देखो वो अपने भैया बहन के सांस के माध्यम से जा रही, तो अपने शरीर को भी नुकसान कर रही। नुकसान कर रही है। देखो कोरोना जैसी महामारी को कारण का है? कोरोना जैसी महामारी को कारण ये है कि हमने प्रकृति के साथ छेड़खानी करी, बिल्कुल। पर्यावरण को विनाश करो। वही को दुष्परिणाम है कि आज भैया बहन जो है कोरोना जैसी महामारी से ग्रस्त हैं। एक देश नहीं, पूरे देश, लगभग दुनिया के कोनो देश ऐसो नहीं है जिते ई को संक्रमण ना पहुँचो हुए। कोनो कोनो देश तो तबाह हो गए ई महामारी से। बिल्कुल, तो देखो भैया बहन हने देखो जो कछु अपनी बातें ई कार्यक्रम में बताई जात, उन्हीं को पालन करत रहवें, तो देखो कोरोना महामारी की जंग जरूर जीतें। और सबई भैया बहनन से जई कहें कि अपन पेड़ पौधा जरूर लगावें। बिल्कुल, पेड़ पौधा लगावें, साथ ही साथ यदि अपनी जिंदगानी का, स्वास्थ्य का सही राखने हैं, तो देखो कोरोना के अलावा भी और संक्रामक बीमारी हैं। अब मान लो भगवान ना करे कोनो के घर में टीबी को मरीज है। अब टीबी एक ऐसी संक्रामक बीमारी है, जा भी फैलत हवा के माध्यम से। हाँ। तो टीबी के मरीज खां जो है अलग करके रखो चाहिए। ऊके कपड़ा हैं, उन्ना लत्ता हैं, बर्तन भांड़े हैं या खाद्य सामग्री है और बिस्तर स्तर अलग ही करो। काहे से कोरोना के अलावा भी ऐसी बहुत सारी संक्रामक बीमारी हैं जो हवा से फैलती हैं, बिल्कुल। तो उनसे भी बचाव करने। ऊखो अपने दूसरे कमरे में कर दो है। बिल्कुल, जैसे कोरोना से संक्रमित भैया बहन का जो है अलग रहवे की सलाह दई जात, जिते हवा की बढ़िया व्यवस्था होए, तो एकांतवास जिखा कहो जात, क्वारंटाइन। यही तरीका से देखो, टीबी है या और भी जो संक्रामक बीमारी है जो हवा से फैलती हैं, सांस से फैलती हैं, फैलाव का रोकवे के लाने भी अपन का सावचेत रहने है। बिल्कुल, अपन को देखो, जौन आदमी अगर संक्रमित है ई बीमारी से तो दूर ही कर दो उन्हें। बिल्कुल। हैं, अलग ही। नंदनी बहन, हमारो मन कर रहो कि एक पर्यावरण संरक्षण संबंधी लोकगीत सुन लो जाए, और जीखा गा रहे हैं जयंत विश्वकर्मा जी। तो लेओ सुनत हैं अपन जा लोक रचना। जब से ई धरती पे उतरो मानव नाम को प्राणी, तब से नौनी पिरकरती खों हो गई जा हैरानी। करी मनमानी है, जानी मानी है, करी मनमानी है, जानी मानी है। जब से ई धरती पे उतरो, जब से ई धरती पे उतरो मानव नाम को प्राणी, तब से नौनी पिरकरती खों हो गई जा हैरानी। करी मनमानी है, जानी मानी है, करी मनमानी है, जानी मानी है। काट काट बिरछन खां तूने खूबई करी कमाई, और सजा सजा के अपने घर की रौनक खूब बनाई। काट काट बिरछन खां तूने खूबई करी कमाई, अरे सजा सजा के अपने घर की रौनक खूब बनाई। अरे मूरख भूल गओ बिरछों बिन, मूरख भूल गओ बिरछों बिन, कैसे बरसे पानी। तब से नौनी पिरकरती खों हो गई जा हैरानी। करी मनमानी है, जानी मानी है, करी मनमानी है, जानी मानी है। प्राणदायिनी वायु खों ने ई मानव ने बख्शो, और घोरत घोरत जहर हवा में बीते कई एक बरसों। प्राणदायिनी वायु ने ई मानव ने बख्शो, और घोरत घोरत जहर हवा में बीते कई एक बरसों। अरे धीरे धीरे जीव जगत की, धीरे धीरे जीव जगत की मिट है नाम निशानी। तब से ई प्रकृति खों जा हो गई है हैरानी। करी मनमानी है, जानी मानी है, करी मनमानी है, जानी मानी है। भागीरथ ने हमें दई थी पतित पावनी गंगा, और धोते धोते पाप सभी का मैली हो गई गंगा। भागीरथ ने हमें दई थी पतित पावनी गंगा, और धोते धोते पाप सभी का मैली हो गई गंगा। गंदे नाले गटर मिला के, गंदे नाले गटर मिला के गंदा किया है पानी। तब से नौनी पिरकरती खों हो गई जा हैरानी। करी मनमानी है, जानी मानी है, करी मनमानी है। देखो नंदनी बहन, कितनी नौनी लोक रचना हती। जब से ई धरती पे जो आदमी नाम को प्राणी आओ, तो ईने हर चीज तहस नहस करी, पर्यावरण को विनाश करो। और वही को दुष्परिणाम है कि तरह तरह की समस्याएं अपने संसारी में आ रही हैं। पानी को संकट आ रहो है, साथ ही साथ ऐसी बीमारियां सिर उठा रही हैं जो कबहूँ सुनी ना हती नंदनी बहन। सोची भी नहीं हती है कि देखो जो कोरोना वायरस आ है ई संसार में। तो नंदनी बहन, चलत चलत हम सबई भैया बहनन से यही कहें कि देखो, कोरोना महामारी का हल्के में नहीं लेने। बिल्कुल। और जो कछु अनुशासन बताए जा रहे हैं ई बीमारी के बारे में, वो जरूर पालन करने हैं। पहलो पालन तो यही करने हैं कि ज़्यादा से ज़्यादा अपने घर ही में रहो। बिल्कुल। बहुत काम धंधो है तो देखो, बाहर निकलो तो का करने नंदनी बहन? बिल्कुल, देखो मास्क लगाओ और 2 गज दूरी बहुत ही है जरूरी, ई को पालन करो और देखो साफ सफाई को ध्यान रखो। बिल्कुल, भीड़ भड़क्कत में जावे से बचो। काहे से जो आदमी से, एक भैया बहन से दूसरे भैया बहन में फैलत। जिते भीड़ इकट्ठी हो उते तो अपन को जाना ही नहीं है। अपन को अगर उते भीड़ में जा रहे तो मास्क जरूर लगा के जाए। बिल्कुल, आशा है सबई भैया बहन सावचेत होहैं और ई महामारी से बचे रहें। हमारो तो यही कहबो है कि सबई भैया बहन स्वस्थ और सुखी रहें, ई महामारी का जड़ से हटावे की निरंतर कोशिश करत रहें। यही के संगे अपने शंभू भैया और नंदनी बहन की राम राम। बैरी कोरोना आ गओ रे, कर दो बंटा ढारो, ओ भैया कर दो बंटा ढारो। बैरी कोरोना